भक्त लोग जोर शोर से माई के बुलावे के आगमन सगरो लागल बाने भक्त पूजा होता माई के। देखी हमनी के संजू साउंड नुआव गांव में अभी लाइव होता हमनी के संजू भैया के माध्यम से भक्त माई से कहता पुकार करता भैया हो ऐसे कि पूजा के होत बा तैयारी मंदिरिया में झूम झूम के झूम झूम के झूम झूम के